संगवारी हो, जय जोहार। मैं आप मन के डोमन निषाद डेविल और आप मन के यूट्यूब चैनल संझा के बेरा म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, आप मन के बीच में हमार छत्तीसगढ़ के संस्कृति, धरोहर और सभ्यता जेन नदावत हे, ओकर विषय म लेके आवत रहिथंव। साथ म आप मन ला कविता, कहानी, गजल, छत्तीसगढ़ी और हिंदी दोनों भाखा म आप मन ला सुनावत रहिथंव। और साथ म आप मन ला मनोरंजन के वीडियो देखावत रहिथंव, परोसत रहिथंव। तो संगवारी हो, यही बीच में हमार छत्तीसगढ़ के नंदावत जिनिस ला लेके आ हंव, जेमा संगवारी हो, आप मन से मोर विनती हे, आप मन बिल्कुल हमार छत्तीसगढ़ के जेन संस्कृति धरोहर हे, सभ्यता हे, अउ पुराना जेन जिनिस हे, वो जिनिस ला संगवारी हो, आप मन बिल्कुल नंदायल मत देवव। यही विषय में आप मन के बीच में लेके आवत हंव। संगवारी हो, ये हरा एकरे बारे में आप मन के बीच में चर्चा करबो। अउ आप मन जानत हो ये का जिनिस हे, त नहीं जानत हो त मैं बताए बर आया हूँ। तो संगवारी हो, एकर बारे में आप मन ला पूरा जानकारी लेना हे त बिल्कुल आप मन वीडियो के अंत तक बने रहा। तो संगवारी हो, बात करथन, ए हरय हमार छत्तीसगढ़ के बोली भाखा म बटकी, एला किथे बटकी। अउ संगवारी, एला मोर डोकरी दाई हा बचा के रखे रहिस हे। अभी वो तो भगवान घर चले गए, मोर डोकरी दाई हा बिचारी हा, पर एला मैं अपन मोर डोकरी दाई हा बचा के रखे रहिस, ओला मैं रखे हूँ। अउ एमा मोर डोकरी दाई हा सुग्घर बासी खावय। अउ यही ज़्यादातर हमर छत्तीसगढ़ में एला बासी खाए बर उपयोग करथे। अउ अभी कुछ 2 महीना पहिली हमर छत्तीसगढ़ म बासी दिवस मनाए गे रहिस हे, त वैज्ञानिक मन भी एकर बारे म जिक्र करे रहिस हे कि फूल कांस के थाली या बटकी म खाए से शरीर ला बहुत फायदा होथे करके बताए रहिस हे। त संगवारी हो, आप मन तो जानबे करत हव बटकी म खाए से कतका मजा आथे। साथ म कुछ हमार सियान मन ह एकर बारे म कुछ हाना बोले गे हे, आप मन ला मैं परोसे के कोशिश करत हव। बटकी म बासी अउ चुटकी म नून, बटकी म बासी अउ चुटकी म नून, मैं गावत हंव ददरिया ते कान दे के सुन, मैं गावत हंव ददरिया ते कान दे के सुन। हाँ रे भैया, मैं गावत हंव ददरिया ते कान दे के सुन। बटकी म बासी अउ चुटकी म नून, बटकी म बासी अउ चुटकी म नून, मैं गावत हंव ददरिया ते कान दे के सुन, मैं गावत हंव ददरिया ते कान दे के सुन। हाँ संगवारी हो, हमर सियान मन बढ़िया बोलिस हे कि मैं खावत हंव बासी अउ बटकी म अउ सुग्घर चुटकी म नून डाल के अउ बढ़िया से तो मन ह मैं गावत हंव ददरिया अउ कान दे के सुन, मतलब ध्यान से सुना। त संगवारी हो, आप मन जाने कि ये बटकी ला देखो, बटकी के आकार बढ़िया हे, बढ़िया सुग्घर लगथे अउ एमा बासी खाए से शरीर ला बहुत फायदा मिलथे। अउ ये फूल कांच के बटकी हरय। तो आप मन देखे हो ये बटकी। तो संगवारी हो, आप मन बिल्कुल हमर छत्तीसगढ़ के जेन जिनिस हे, संगवारी हो, जेन हमर छत्तीसगढ़ के जिनिस हे, ओला बिल्कुल आप मन नंदायल मत देवव। अउ अइसन अउ बहुत बहुत सारे हवय, मतलब छत्तीसगढ़ में हमर जेन जिनिस ह नंदावत हे, ओला बिल्कुल आप मन नंदायल मत देवव। तो संगवारी हो, आप मन हमर वीडियो के साथ में बने रहव, अउ अइसने हमर छत्तीसगढ़ के जेन जिनिस नंदावत हे, छत्तीसगढ़ के हमर संस्कृति, धरोहर, सभ्यता नंदावत हे, एखर बारे में आप मन के बीच में लेके आवत रहूँ। अउ साथ में आप मन ला कविता, कहानी, गजल छत्तीसगढ़ी अउ हिंदी दोनों भाखा में सुनावत रहूँ। अउ साथ में आप मन से विनती हे, हमर संझा के बेरा यूट्यूब चैनल ला बिल्कुल आप मन सब्सक्राइब करा। तो संगवारी हो, आप मन से लेवत हंव विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।